नन्दस्त्वात्मज उत्पन्ने नन्दस्त्वात्मज उत्पन्ने जाताल्लादो महामना। जय हो, बहुत अच्छे। जाताल्लादो महामना आहूय विप्रान वेद ज्ञान आहूय विप्रान वेद ज्ञान स्नातः शुचिरलङ्कृतः स्नातः शुचिरलङ्कृतः हे अवाद्यन्त विचित्राणि। विचित्र वाजा वागवा लाग्या। अवाद्यन्त विचित्राणि वादित्राणि महोत्सवे। बहुत अच्छे। वादित्राणि महोत्सवे कृष्णे विश्वेश्वरे नन्ते। कब बाजने लगे? कृष्णे विश्वेश्वरे नन्ते नंदस्य व्रजमागते। नंद बाबाना व्रजમાં આવ્યા કૃષ્ણ ત્યારે નંદસ્ય વ્રજમાગતે હે ગોપાઃ પરસ્પરમ હૃષ્ટા। ગોવાળિયાઓ એકબીજાને રાજી થઈને ગોપાઃ પરસ્પરમ હૃષ્ટા दधि क्षीर घृताम्बुभिः। एक बीजाना ऊपर दूध दही घी वगैरह चोपड़वा लाग्या। दधि क्षीर घृताम्बुभिः। जय हो। आसिंचन्तो विलिम्पन्तो। छांटवा लाग्या, चोपड़वा लाग्या। आसिंचन्तो विलिम्पन्तो नवनीतैश्च चीक्षिपुः। नवनीत माखण। नवनीतैश्च चीक्षिपुः हे नंदस्त्वात्मज उत्पन्ने। बाबानंद ने ત્યાં લાલો થયો। नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाताल्लादो महामना। સૌને પરમાનંદ થયો। જાતાલ્લાદો મહામના आहूय विप्रान वेदज्ञान। वेदज्ञ બ્રાહ્મણોને બોલાવ્યા। आहूय विप्रान वेदज्ञान स्नातः शुचिरलङ्कृतः। નાઈ ધોઈ પવિત્ર વસ્ત્ર પહેરીને ભૂદેવો આવ્યા। સ્નાતઃ શુચિરલङ्कृतः હે રોહિણી ચ મહાભાગા। મહાભાગ્યશાળી રોહિણી શું કરતા હતા? રોહિણી ચ મહાભાગા नंद गोपाभिनंदिता। सब बधाई दे रहे थे। बधाई हो, बधाई हो। नंद गोपाभिनंदिता व्यचरद दिव्य वासहस्रक। दिव्य वस्त्राभूषण पहरीने फरता था।
व्यचरद दिव्य व्यासः सत् कंठाभरण भूषिता। जय हो। कंठाभरण भूषिता हे नंदस्त्वात्मज उत्पन्ने। जय हो। नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाताल्लादो महामना। जाताल्लादो महामना आहूय विप्रान् वेदज्ञान्। आहूय विप्रान् वेदज्ञान् स्नातः शुचिरलङ्कृतः। स्नातः शुचिरलङ्कृतः हे अवाद्यन्त विचित्राणि। अवाद्यन्त विचित्राणि वादित्राणि महोत्सवे। जय हो। वादित्राणि महोत्सवे कृष्णे विश्वेश्वरेऽनन्ते। कृष्णे विश्वेश्वरेऽनन्ते नन्दस्य व्रजमागते। नन्दस्य व्रजमागते